ମୁଁ ଅନ୍ଧାରରେ ଥାଏ ମୋ ଭାଷା ଆଲୁଅରେ ଥାଉ। ମୁଁ ଅନ୍ଧାରରେ ଥାଏ ମୋ ଭାଷା ଆଲୁଅରେ ଥାଉ। ମୋ ପାଦରେ ବେଡ଼ି ପଡ଼ୁ କିନ୍ତୁ ମୋ ଭାଷା ଚାଲୁଥାଉ। ଯଦି କେବେ ଗାଇବାକୁ ପଡ଼େ ମୋତେ ଭାଷାର ଗଜଲ, ଯଦି କେବେ ଗାଇବାକୁ ପଡ଼େ ମୋ ଭାଷାର ଗଜଲ, ତେବେ ମୋ କାନ୍ଦିବାର ସବୁ ସ୍ୱର ମୋ ଭାଷାରେ ହିଁ ଥାଉ। ଟଙ୍କା ଖୋଜି ହଜିଗଲେ କେଉଁ ଅଜଣା ରାଇଜେ, ଟଙ୍କା ଖୋଜି ହଜିଗଲେ କେଉଁ ଅଜଣା ରାଇଜେ, ଗାଁରେ ମୋ ବୋଉ ପରି ଏ ଭାଷା ମୋତେ ଡାକୁଥାଉ, ଏ ଭାଷା ମୋତେ ଡାକୁଥାଉ। ଶୁଭ ସନ୍ଧ୍ୟା ସଭିଙ୍କୁ। ତ ପ୍ରଥମେ କବିତା ଶୁଣିବା କି ଗପ ଶୁଣିବା କବିଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ତେବେ ପ୍ରଥମେ ସ୍ୱାଗତ କରିବି ପ୍ରେମିକ କବି ତୃପ୍ତି ଭାଇଙ୍କୁ ଏକ ସୁନ୍ଦର ଗଜଲ ସହକାରେ। ଟିକେ ଜୋରଦାର କରତାଳି ଦବା ତାଙ୍କ ପାଇଁ। हेलो ମଞ୍ଚକୁ ସ୍ୱାଗତ କରିବି ସଂଗ୍ରାମ ମହାରଣାକୁ, କବି ସଂଗ୍ରାମ ମହାରଣା। कलिंग भाषा कलिंग लिटरेचर फेस्टिवल को बहुत बहुत धन्यवाद। समय सरी आसिलानी। दुईटी गजल शुणिबी, छोट छोट गजल। प्रथम गजलटी तो आखिरे मते, प्रथम गजलटी मोर शुणुची, तापर गोटे एबे लिखिथिली जोटा मोस्ट वायरल हेतिला, जी समस्त पसंद आसिला देवदास सारंग ऊपर, सेटा भी शुणिबी। छिड़ाई तो आखिरे मते ईश्वर नुहेलो, तो आखिरे मते ईश्वर नुहेलो मनीष करिकी रखिथा, तो आखिरे मते ईश्वर नुहेलो मनीष करिकी रखिथा, तो छाती रे मते अन्नल नुहेलो पाउंस करिकी रखिथा, तो ओढ़णी रे मते चुमुकी परिका, तो ओढ़णी रे मते चुमुकी परिका देहरे पकेई रखिथा, मधुशाला नुहे, मधुशाला नुहे तो बाहुरे मते बेहोश करिकी रखिथा। जीवन आंचरे जदि केबे प्रिया समय जलाए तते, जीवन आंचरे जदि केबे प्रिया समय जलाए तते, मो भागर जेते निश्वास को नहीं बतास करिकी रखिथा, बतास करिकी रखिथा। जेते दिन जाए बंची थिबी मुही तते छुई बनी केउ झड़, जेते दिन जाए बंची थिबी मुही तते छुई बनी केउ झड़, विश्वास रे मते तो देह दुआर रे कलश करिकी रखिथा। विष मिले जदि हस प्रलेपरे, विष मिले जदि हस प्रलेपरे, केउ मुखा पिंधा मुह द्वारा, तो जीवन पात्र रे हस को घोड़ई मते पीयूष करिकी रखिथा। शेष धाड़ी मो कवितारे जदि क्षत भरी जाए, मो कवितारे जदि क्षत भरी जाए, तू पुणी थरे हसी उठू, तू पुणी थरे हसी उठू, सारा जीवन को धाड़ी गढ़िबाकू मते उदास करिकी रखिथा, मते उदास करिकी रखिथा। सारंग ऊपर गोटे गजल लिखिथिली, बहुत भाइराल हेतिला से गजलटी। भिडरे मैटिन शो चलीछि देवदास, भिडरे मैटिन शो चलीछि देवदास, बती परी सारा राती, आह अरे ओ देवा क्यों मल्लिकार डाके, अरे ओ देवा क्यों मल्लिकार डाके, झरका खोली आकाश को चाहिछि देवदास, भिड़रे मैटिन शो चलीछि देवदास, बती परी सारा राती जलुछि देवदास, जदि क्यों गली रे कांदुची साहानाई, जदि क्यों गली रे कांदुची साहानाई, गीतटिए निरोला रे लेखुछि देवदास, सुंदरी झियाटिए बाहा हेई जीवा बेले, सुंदरी झियाटिए बाहा हेई जीवा बेले, छाती रे जंत्रणाटे भोगुछि देवदास, बती परी सारा राती जलुछि देवदास, बती परी सारा राती जलुछि देवदास, भिड़रे मैटिन शो चलीछि देवदास, बती परी सारा राती जलुछि देवदास, हलदिया बाघ सह कटक बुलिला बेले, ये अक्षय महांती, हलदिया बाघ सह कटक बुलिला बेले, हाथ कटा स्वेटर पिंधिछि देवदास, ए सहरे जमी गले प्रतारणा अलंधु, ए सहरे जमी गले प्रतारणा अलंधु, कवितारे सहर को धोउछि देवदास, बती परी सारा राती जलुछि देवदास,
बती परी सारा राति जलुची देवदास लक्षे थर एई सहर को फेरिबाकू लक्षे थर एई सहर को फेरिबाकू दृढ़ एक प्रतिश्रुति देउची देवदास। शेषरे भणिता तृप्ति तू काई मध्यांतरे दिशुछु बेहोस तृप्ति तू काई मध्यांतरे दिशुची बेहोस। एटा समस्तंकर एटा मु नुह एटी समस्त आसी जिवे धीरे धीरे निशा परी चढ़ुची की देवदास बती परी सारा राति जलुची देवदास बती परी सारा राति जलुची देवदास। थैंक यू। आरंभरू माहौल बनीगला खूब सुंदर थिला। नीरवतारू बुझीपार मो ओठ तलर भाषा नीरवतारू बुझीपार मो ओठ तलर भाषा मो स्वर शुणी कहीदेई पार मो उषुम लुहर कथा तेबे केमिति जाण बा कुह मते भी लागे अजब तेबे तुमे कुह तो तुमको प्रेम करी अबा पूजा। तेबे परवर्ती आमे पुणी थरी सुनिबा कवि शुभश्री प्रभाको। कविता लो चुली स्वप्न सबुको हांडी रे बसाई मनर जाल को लगेइछि जानिनी आंच पाइब कि नाही लो चुली तू कह फुटुथिबा स्वप्न सबु कौन आशार भोक को पूर्ण करि परिबो सेमिति अनेई जगी बसिछि किछि किछि स्वप्न उतुरी जाइछि पिथिपातिया को आस्ते आस्ते बुलेई देई आणुछि लो चुली तू कह उतुरी पड़िथिबा स्वप्न कौन आउ थरे सजेई होई परिबो फुटुथिबा स्वप्न गुड़िक स्थिर हेलेनी जाल सबु आस्ते आस्ते पाउंस हेले धासर उत्ताप असह्य सहिबार सीमा एबे सीमा पार लो चुली तू कह स्थिर स्वप्न कौन अस्थिर होई आखि स्वप्न आनी परिबो स्वप्न तू एबे बांझ हो पूरण न होई पारिले आशा को गर्भरु मारिदे लुहरे हंतसंत हेबाकू आउ इच्छा नाही लो चुली तू कह अधामरा स्वप्न कौन पुणी जीवंत होई बंची परिबो। धन्यवाद। धन्यवाद। परे परे सुनिबा कवि वर्षा दास को। शुभ संध्या सार को मैडम को प्रणाम जनाऊँगी। मोर कवितार शीर्षक होउछि भोक। मु सजे हुए जेबे जह्न खेले मो झरका फांकरे कुंचु कुंचिया गभारे भर्ती हुए रजनीगंधा ओठरे साजे गोलापी रंग आम्मा मूलचाल करे खिचखिच हुए 3 दिन हब मो उपरे भारी गेरे गेरे बजार मांदा धरिछि आज हठात दौड़ी आसी तागिद कला भल कि सजे हेबाकू आसुछंती दूर सहररु राम साहू नामी व्यवसायी गाँ छाड़िला बेले मो बोऊ देइथिबा भंगा ट्रंक खोली देखे तो नाली बमकेई पाट बोऊर चतुर्थी साड़ी साजिब भाबी पिंधि पकेली जोतार मचमच शब्द शुणी तरकी चाहे तो सामने टंछन युवक गोरा रंग चिला आखि हाथर दामी घंटारे बार बार समय देखु थांते बयस प्राय 40 हब पान छेपरे मो खानदानी लुगा कानीटा आहुरी नालिया दिसिला मु भी सोईगली नीरब्रे सेई अंधारी गली रे मुहूर्तक परे आजबेस्ट कणा बाटे जेते बेले प्रथम किरण मो रेजेई भीतर को भेदे पाखरे नथिली राम साहू आम्मा खुशी मनरे बेणी पारुथुवा बेले कहिला सजे ही जा अमिय बाबू समय रे भारी कड़ा आसुथिबे ना कौन बापा को जंतु दंसिला दिनु मुख से खटरे बोऊ कांधरी घरर बोझ गोड़ काढ़ी सहर आसिली मु देखा हैला आम्मा ता दुनिया रे पालिला मोते टंका देला गोटापणे निजर कला आज मो चाल पक्का हिची 2 बेला चुली भी जळुची बोऊ सप्ताह को 2 थर आईंस रांधुची छुआ भाई स्कूल ले ना करुची बापा संपूर्ण सुस्थ आउ मु जह्न देखुची आगंतुक से पाखकु मुह करी निघोर निदरे मो अनिद्रा पछर भोक
ଦେହର ନା ପେଟର? ବେଦ ଭାଇଙ୍କର ତାଗିଦ ଥିଲା ଯେ କବିତା ତ ବର୍ଷା ତମେ କହିବ, ଗୀତ ନ ଗାଇ ତମକୁ ଛାଡ଼ିବେନି। ତେଣୁ ସାର୍ ଅଛନ୍ତି ସାମ୍ନାରେ, କଟକର ଝିଅ, ତେଣୁ ଖୋକା ଭାଇଙ୍କୁ ବା କେମିତି ପାଶୋରିବି। ତେଣୁ ଖୋକା ଭାଇଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ, ତାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ପୁଣ୍ୟର ନଦୀ ତୀରେ ପାପର ତରୁ ଡାଳେ ବସା ବାନ୍ଧି ରହେ ପକ୍ଷୀଟି ତୁମେ ଜାଣିଛ କି ତାର ନାମ? କି କହେ ତାକୁ ଛଳନା ପୁଣି, କି କହେ ତାକୁ ପ୍ରେମ? ପୁଣ୍ୟର ନଦୀ ତୀରେ। খুব সুন্দর ଥିଲା। দূরেই ଯିବୁ ବୋଲି କହୁଛୁ, ଦୂରେଇ ଯିବୁ ବୋଲି କହୁଛୁ। ଆଚ୍ଛା, ଏମିତି କୋଉ ଦୂରତାକୁ ଯିବୁ ଯେ ଯେଉଁଠି ପହଞ୍ଚି ପାରିବନି ମୋ ପ୍ରେମର ନେଟୱାର୍କ? ତେବେ ପ୍ରେମରେ ପ୍ରେମରେ ପୁଣି ଥରେ ସ୍ୱାଗତ କରିବା କବି ଶକ୍ତି ସ୍ୱରୂପଙ୍କୁ। କବିତାର ଶୀର୍ଷକ ଚୁଡ଼ି। ଝିଅଟିଏ ହେଲି ବୋଲି ଜନ୍ମ ପରେ ବୋଉ ପିନ୍ଧେଇ ଦେଲା ହାତରେ 2 ପଟ ଚୁଡ଼ି। ବୋଉ କହିଲା, ମୋ ହାତରେ ଚୁଡ଼ି କୁଆଡ଼େ ଆୟୁଷ ବଢ଼େଇ ରଖେ ବାପା ଭାଇଙ୍କର, ସମ୍ମାନ ରଖେ ଆମ ସଂସ୍କୃତି ସଭ୍ୟତାର। ସେଇ ଚୁଡ଼ି ପୁଣି ବଢ଼େଇ ଦିଏ ନାରୀର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ, ଉଜ୍ଜ୍ୱଳିତ କରେ ତାର ନାରୀତ୍ୱ ସତୀତ୍ୱ ଅନ୍ତରର ଆଭାକୁ। ପରେ ଜାଣିଲି ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ, ଏ 2 ପଟ ଚୁଡ଼ି ହିଁ ଆବରି ବସେ ମୋର ପୁରା ପୃଥିବୀ। ପିଲାଦିନେ ଯେବେ କେହି କହୁଥିଲା ପୃଥିବୀ ତିଆରିବାକୁ, ମୁଁ ଚଟ୍ କରି ଚୁଡ଼ିକୁ ହାତରୁ କାଢ଼ି ଦେଇ ରଖିଦିଏ ଗୋଟେ ସାଧା କାଗଜ ଉପରେ। ଚୁଡ଼ି ଚାରିପାଖେ ଗାର ଟାଣି ଆଙ୍କିଦିଏ ମୋର ପିଲାଦିନର ପୃଥିବୀ। ବୟସ ବଢ଼ିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ସମୟ ସହ ତାଳ ଦେଇ ବଢ଼ି ଚାଲେ ମୋ ପୃଥିବୀର ପରିଧି। ପ୍ଲାଷ୍ଟିକ୍ ବା ତାରରୁ ବଦଳି ହାତ ପିନ୍ଧେ ଗୋଟେ କାଚ ଚୁଡ଼ିର ପରିଧି। ସେ ପରିଧିରେ ଆପେ ଆପେ ଗଢ଼ା ହୋଇଯାଏ ଗୁଡ଼ାଏ ଅଙ୍କା ବଙ୍କା ମାନଚିତ୍ର। ସେବେ ଖୁବ୍ ସାବଧାନ ହେଇ ସମ୍ଭାଳିବାକୁ ପଡ଼େ ସେ କାଚ ଚୁଡ଼ିର ପୃଥିବୀକୁ। କେଉଁ ଗୋଟେ ଛୋଟ ମୋଟ ଧକ୍କାରେ ଯେବେ କିଛି ଭାଙ୍ଗିବା ଭଳି ଶବ୍ଦ ଶୁଭେ, ସେବେ ହଠାତ୍ ଥରି ଉଠେ ପୃଥିବୀକୁ ସମ୍ଭାଳୁଥିବ ସେ ନାରୀର ହୃଦୟ, ଆଉ ବି ଥରିଯାଏ କାଚ ଚୁଡ଼ି। ସେବେ ଥରି ଉଠେ ପୃଥିବୀକୁ ସମ୍ଭାଳୁଥିବ ସେ ନାରୀର ହୃଦୟ, ଆଉ ବି ଥରିଯାଏ କାଚ ଚୁଡ଼ି। ଧନ୍ୟବାଦ। খুব ସୁନ୍ଦର ଥିଲା। ପରେ ଶୁଣିବା ଆମେ ଅର୍ଚ୍ଚନାଙ୍କୁ। शुभ संध्या। एठारे उपस्थित थिबा समस्तंकु नमस्कार। कवितार शीर्षक मूल चाल। केही कौन केबे देखिछि मोर मरी मरी जीबार बेल, केही कौन केबे देखिछि मोर मरी मरी जीबार बेल, केही कौन केबे मो सह अछि जेउ मुहूर्तरे मु एकुटिया मोर, केही कौन केबे देखिछि मोर मरी मरी जीबार बेल। सभिए देखंती बुझंती कहंती सेतिकी, सभिए देखंती बुझंती कहंती सेतिकी जेतिकी सेमाने बुझिछंती। मु कौन केउ वेद वेदांतर क्लिष्ट सूक्त जहाकु मु बुझाइबी गाइबी कहिबी, देख देख मु केते सत। मु कौन केउ वेद वेदांतर क्लिष्ट सूक्त जहाकु मु बुझाइबी गाइबी कहिबी, देख देख मु केते सत। केही कौन केबे देखिछि मोर मरी मरी जीबार बेल, केही कौन केबे देखिछि मोर मरी मरी जीबार बेल। ना मु केउ चालमूलर चीज जहाकु देखिब तौलिब तराटी नजर 13 आउ 53 रे, आखिर इंगित आउ उष्म श्वासरे। तराटी नजर 13 आउ 53 रे, आखिर इंगित आउ उष्म श्वासरे। केही कौन केबे देखिछि मोर मरी मरी जीबार बेल, केही कौन केबे मो सह अछि जेउ मुहूर्तरे मु एकुटिया मोर। धन्यवाद। ଯେଉଁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମୁଁ ଏକୁଟିଆ ମୋର ସୁନ୍ଦର କବିତା ଥିଲା। ପରେ ଆମେ ଶୁଣିବା ଋତୁପର୍ଣ୍ଣାର କବି ସଂଗ୍ରାମ ମହାରଣାଙ୍କୁ।
ଟିକେ ଜୋରଦାର କରତାଳି ଦବା ଋତୁପର୍ଣ୍ଣାର କବିଙ୍କ ପାଇଁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଣାମ, ସାର୍ଙ୍କୁ ପ୍ରଣାମ। କବିତା ଆକ୍ରମଣର ଅବଶୋଷ। ଯଦିଓ ତୋ ପାପୁଲିରେ ଟିକିଏ ବି ନାହିଁ କ୍ଷତଦାଗ, ତଥାପି ତୁ ଜାଣୁ ବଡ଼ କାଇଦାରେ ଭାଙ୍ଗିଛୁ ମନଘର। ଯେତେବେଳେ ତୁ ପାଇବୁ ମୋ ଆଖିରେ ଭଙ୍ଗାରୁଜା ଯେତେ ସବୁ ସ୍ୱପ୍ନ, ମନଘରକୁ ବାଲିଘର ଭାବି ଫିଥର ତୋଳିବୁନି ସେଥିରେ ଘର। ମେଘଠୁ ଖୁବ୍ ନିରୀହ ମୋର ଲୁହ, ବତୁରି ଗଲେ ଦେହ ଆଉ ଦେହ ନୁହଁ। ମୋ ଛାତିକୁ ଚିରିବାକୁ ଗଲାବେଳେ ଯଦି ଥରି ଉଠେ ତୋ ଦେହର ପ୍ରତିଟି ଲୋମକୂପ, ବୁଝିଯିବୁ ତୋରି ହାତ ତିଆରି ହୃଦୟଟା ବ୍ରହ୍ମ ହେଇ ରହିଥିଲା ମୋ ଭିତରେ। ଆଉ ଯେବେ ତୁ ଚିରିଲୁ ମୋ ଛାତି, ବୁଝି ହେଇ ଆସୁଥିବା ଆଖିରେ ମୁଁ ଦେଖିଲି ମୋ ମୋକ୍ଷ ପାଇଁ ତୁ ହିଁ ପାଲଟିଛୁ କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ। ବିନ୍ଦୁଏ ବିନ୍ଦୁଏ କରି ନିଗାଡ଼ି ନେ ମୋଠୁ ମତେ, ମୋ ଭିତର ପ୍ରତିଟି ବିନ୍ଦୁରେ କେବଳ ତୁ ତତେ ହିଁ ପାଇବୁ। ଅଫସୋସ କରିବୁନି କେବେ ହେଲେ ଯେତିକି ପାଇଲୁ ସେତକରେ ମୁଁ ନାହିଁ ବୋଲି। ତତେ କହିଥିଲି ଋତୁପର୍ଣ୍ଣା, ତତେ କହିଥିଲି ଋତୁପର୍ଣ୍ଣା, ମୋ ଭିତରେ ତୋର ସେତିକି ଦୂରତା ଯେତିକି ଦର୍ପଣରେ ପ୍ରତିଛବି। ଆଉ ତାକୁ ହିଁ ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ତୁ ଭାଙ୍ଗିଲୁ ଦର୍ପଣ। ଆ ଦେଖିଯା ମୋ ଭାଙ୍ଗିବାର ପ୍ରତିଟି ଖଣ୍ଡରେ ଏବେ ମୋ ଭଳି ଶହ ଶହ ଚିତ୍ର ଆଉ ଚରିତ୍ର, ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନରେ କେବଳ ତୁ ଆଉ ତୁ ହିଁ ଉତ୍ତର। ତୁ ଯେତିକି ଯୋଡ଼ିଥିଲୁ ମୁଁ ସେତିକି ହିଁ ଗଢ଼ି ହେଇଥିଲି, ତୁ ଯେତିକି ଯୋଡ଼ିଥିଲୁ ମୁଁ ସେତିକି ହିଁ ଗଢ଼ି ହେଇଥିଲି। ହେଲେ ତୁ ଯେତିକି ଭାଙ୍ଗିଲୁ ମୁଁ ଢେର ଭାଙ୍ଗି ହେଲି ତାଠୁ। ଏ ରଣଭୂମିରେ ତୋ ପ୍ରେମ ହିଁ ଏକମାତ୍ର ବାଣ, ଯିଏକି ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପରେ ଭେଦ କରିଥିଲା ମୋତେ। ଏ ରଣଭୂମିରେ ତୋ ପ୍ରେମ ହିଁ ଏକମାତ୍ର ବାଣ, ଯିଏକି ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପରେ ଭେଦ କରିଥିଲା ମୋତେ। ଏବେ ଆଉ ପଢ଼ା ହବନି କୋଉ ଅଧ୍ୟାୟରେ କିଏ ଲେଖିଥିଲା ପ୍ରେମ ଯୋଗ, ଆଉ କୋଉଠି ଶେଷ ହେଲା ତୋ ବିଶ୍ୱରୂପ ଦର୍ଶନ। ଧନ୍ୟବାଦ।